इब तो स्वाद सा आ गया होगा, हैं? मुंह दिखाई आली लुगाई आ सै। अर देख, दादी बनी खड़ी सै, सिर पर पल्ला नै और नै, ये सारी करामात तेरी है। तो मन्ने समझाण लाग रही, ये बात इसने कह दे, तेरी के किमे लागती कोन्या। ले, इसमें के समझाणा होया माँ? तन्ने न्यू बेरा है, इसका ब्याह होया ना, पूरे ब्याह में सर पे पल्ला राख्या है मन्ने अपने गाम में होके नै, अर या सुसराड़ में भी सर पे पल्ला नहीं राख सकती, के इज्जत राखेगी म्हारी? इसने माँ नाटी थी, माटी में मिला दी म्हारी इज्जत है। ये थूर सा थोबड़ा करके बैठ गई है, के जरूरी था यो परथाला करणा? तै के घाटा खावैगी, हो ली जा ली बात, हैं? इब छोरे कै पसंद थी, ऊं भजा के ल्यावै है, ब्याह कर दिया, माड़ा कर दिया के किमे? अच्छा माँ, समझाण नै तो वो गया, ऊपर तै न्यू और कहे, ऊं भजा के ल्यावै। के समझाया करें, हैं? एक दो बै कह्या करें माँ बाप। छोरे कै तो बेरा ना के समझ में आ जाएगा, वो लियाइए तू, सारी इसे की मान लिए। दादी, इस तरह बोलण लाग रही, मन्ने इसा कुण सा पाप कर दिया? एक सर पे पल्ले की तो बात थी, वे लुगाई खड़ी थी, गलती तै फिसल गया। अर के होग्या जब मुंह पहले देख लिया, देखणा तो उनने था ए। अर मन्ने नू बताओ, मन्ने के साड़ी बांधनी आया करती? आज पहली बार बांधी थी, तो पल्ला नाट ग्या सर पे। ना, तेरे तै यो साड़ा बांधण की कही किसने थी? मन्ने न्यू कही थी, वो लांचा धरया ल्या लिया, टूम चली रही, ढंग तै पैर की बैठणा सै बेबे। पर नहीं, सासू सिर पर बैठाओगी ना। मैं तो किसे नै सिर पर ना बैठांती। एक बार कह आई थी माणस की तरियां, इब अगली मानो उसकी मर्जी अर ना मानो इसकी मर्जी। हाँ, हाँ, कती बढ़िया पल्ला झाड़न लाग रही है। बेला इसकी मर्जी, इसकी तो मर्जी चालती आई है। ब्याह तै पहला भी इसकी मर्जी चाली, अक मैं तो उड़ै परथाला कराऊंगी अर या आएगी। मन्ने देख, आया तो मन्ने भी ना करता कुछ, जींस पहरी है पहला कती, अर जाके नै पहलड़े दिन धोता बांध्या था, अर इतनी भी हल्ली हो तो वा, या तो ड्रामे तार रही है, अंगाई आ रही है इसने। सारे गाम की लंगवाड़ गेला करेगी अपणे, मत करो इका कुछ। ऊं तो के बेरा कोई कहवैगा कि ना कहवैगा, पर जिस हिसाब तै तम बोलण लाग रही हो ना, उस हिसाब तै लोगां नै जरूर बेरा पट जाएगा कि इनके घर में के चाल रहा है। दादी, और मत। करवा दी होगी बेइज्जती, होगी राजी, और दो चार बात सुणवा दे। मैं राजी राजी कह के आई थी, मैं कहा, बेबे ढंग तै तैयार हो लिए, मुंह देखण आली आऊंगी, थुकवा दिया ना, हैं? इतना भी कहा ना मान सकती के? गलती कर दी कोई मन्ने? इब खड़ी रहगी के? जा, पहली रसोई बणा ले, किमे मीठा बणा लिए, माड़ा ढंग का कर लिए, कदे कन फिर गाल दिवावै ना। अर मेरी दादी का भी ना मीठे का काढ दिए। जा, बता दे उसने। क्यां नै बता दूं, मैं तो खो जाऊं नै। मन माने के बेरा के कर देगी दादी, अर पाछै नाम मेरे ऊपर लाग जाएगा। पहली बार आई है वा इस घर में। आई होगी फिर। ठीक सै। ए, बाळक कोनी वा, पूरी ऊँटणी सै। सब क्यां का लखण होगा रसोई का तो। अरे माँ, बिराणे घर में के लखण होगा री? के सामान पाओगा उसने? और जाके या बता देगी तो इसकी टूम टूट जाएगी। बात सुन ले माँ, इतनी मेर ना लेवे, इतनी मात बण की जरूरत कोनी। के रसोई सै, कोई कारखाना कोनी वो जो उसने डब्बे ना पावेंगे। सारा सामान आगे धरया है, ठा के अर बणा देगी। एक हलवा बनाना है, वो भी ना आता के उसने? बिराणी जाई नै इतनी ना सुणाया करते, हिसाब होया करे कोई सुणाण का भी। रहण दे गऊ की जाई, तू करवा ले काम। अच्छा, अर मंडासी मार ले, अर आड़ै बिठाई राख्या कर सारा दिन। दादी, नू कर माँ जा, उन्हें तो कह दे बेटा, जाकर सो जा, अर तू कर ले उसके हिस्से का सारा काम। शर्म भाजगी तेरी तो, आते से खाणा पढ़ाणा तो गया, हिम्मत और भरण लाग रही है उसकी। या बेबे, काम की नास है, नास करेगी के, होण लाग गया, समझ लिया तो। इस घर का मळिया मेट होगा, या सर पे बिठाओगी रे, चोटी में बुड़के भरेगी पाछै अपणे। बढ़िया सै, तलाकण कै आगै आवेगी। जरूरी थी बाबू तारणी, हैं? देख क्यूकर दुखी हो रहा है इबे। कांच का ताणा होना हो रहा है। मर रहा कड़ै है भाई, वो तो जीव है, मर रहा गा तू। ये क्या हाल हो रहा तेरा? बस इबे, सबकी बगाओ। ले पाणी ले ले। बैठा मर गया है, ले। क्या ये मरिया दिखा ही ने। नाटू था, ना पीवै बाबू, ना पीवै। बेटा, सारा पनीर निकल गया, थोड़ा खा था कल। ले बेटा, सही देख, चक्कर से आऊं से। नीचे। अरे, देखे। मामा, बड़ा बुरा हाल हो रहा है, तेरी कसम। अरे, मारी कर थपथपा दे। मुख मां का सारा लिकड़न हो रहा है, ले जीजा, इस तक खींच दे। ले। तड़के से किमे थपथपा दे, सारा खत्म हो गया भीतर तक कदी। उड़ै वो बालक कहण लाग रहे, उड़ै उल्टी कहण लाग रहा, उड़ै ती आवाज जाण लाग रही, सब बच्चे उतरी। इतनी दारू पीनी जरूरी थी के? और तने सारी तो गाड़ी धार दी, जितनी भी गाड़ी की सीट थी, सारी के ऊपर पाछे तो तने मानचित्र छाप दिए। और देखी बड़ा, अरे अमित, अरे पाणी मार दे, जूती के ऊपर पतास पड़्या, मार दे पाणी इसके। ऊंचा ना बोल रहा है, मरया ना सूं मैं। तन्नै बेरा कोन्या, तेरी बेबे का लोग सूं मैं। अरे तन्नै बेरा कोन्या, रिश्तेदार कुकर बात करया करे। अरे, मैं जाणू सूं तन्नै बटेऊ सै तो, जीजा सै मेरा, जाए तो इतनी ओटण लाग रहा हूँ ना, इतनी और मैं तो मैं बाहर के के कर देगा? मैं न्यू अरे दो पैग के मार लिए। मैं न्यू कहूँ सूं, हाथ जोड़ के कहूँ सूं, तू जीजा इतनी मत पिया कर, जब तन्नै न्यू बेरा, तन्नै सारी चीज मैं घर नै ल्या के देण लाग रहा, तू घर नै डूब लिया कर। उड़ै तन्नै बेइज्जती करा दी। उड़ै ओ चश्मू रुक जा, तन्नै बेरा है ना, दारू मर्द माणस पिया करे। अरे आ कुतूरिया कोनी पिया करे। अरे तो मर्द माणस तू सै, मैं मानू सूं इन बातां नै, पर लेकिन काल उड़ै दारू पी के, अरे उड़ै पे मरना नहीं देता ना, उड़ै जनानियां के बीच में जाके रोटी खाण की के जरूरत थी, उड़ै बैठ के तन्नै खींच के ले आए सैं। तो फिर वो दारू रहण तो कोनी दी मर्द माणस, जनानियां बणा दिया रे। अरे ब्याह शादियां में रोटी कितने खा ले, नरे टेबल लाग रहे थे। फिर एक बात है, जिसी मैं चाहूँ था, मेरी इज्जत कोनी हुई। और तेरी इज्जत के पता, तेरा भी टीका कर दे हैं के? ठीक सै। किसी बात करे है तू? जीजा, देख, तेरी मान होगी, तेरे सारे काम हो गए, उड़ै तन्नै म्हारी इतनी बेइज्जती करा दी, फिर भी आगे लेके आगे अरे बेइज्जती तन्नै मेरी करा दी, पूंझड़ करवा दी तन्नै मेरी मान, क्या ही करवा दी, न्यू बता दे। बता बेटा, मन्नै हाँ? मामा, यो तो न्यू चाहवै है। ले आज तीसरा तिगाड़े की मैंने क्या कही थी? अरे मैं ब्याह करवाऊं रे, इसी संस्कारी समाज हो रही थी, और या के आई सै? अरे मन्नै तो उनके सिद्धांत देख लिए थे और लुगाई टंडा ना खा दिया, आधा पेट न्यू दिखा था उनका। तो तू उनके पेट का ना क्यों देखे था? तन्नै जरूरी सै के किसे के पेट देख, मेरा देख लिया जब तन्नै पेट देखणा, उस जनानी का ना क्यों देखा? अरे लुगाई इसी हो, सारा तन ढकणा चाहिए अपणा। अरे फैशन सै बाबू, तन्नै के बेरा? क्या का फैशन था? दिया दी तो बाप रही थी। हाँ। दो, दो, दो। न्यू करै थी, कोई बात हुई कोई? तो उनके के मैं कौन है, पर तू इतनी पीवेगा ना, तू जानता रहेगा, कई एक दिन चालक आयो लीवर है। घणी चिंता ना करे, कितने गुर्दे कोनी गळे मेरे। बेटा, न्यू बता दे, कै बज रहे सैं? 10 बज रहे हैं बाबू, क्या करेगा? 10 बज रहे सैं, इब तक चाय की कप्पी कोनी आई, और न्यू कस नहीं बू वारी सै। यार, के ना दूसरा पैग फेर मारना पड़्या सै, और उल्टी नहीं की तो मेरी याद कराऊं मैं। दो बार आकर रुक्के मार के जा लिया था मैं, पर तू क्या ना उठे सै, पड़्या था नशे में, लट्टू का ना पाछा करके खड़ खड़ करके सोण लाग रहा था, और तेरे थोबड़े के ऊपर राला की काटली जमी पड़ी सै, पूंछ ले ना धो ले। कांजड़ी, कुंजड़ी, देख कितना बात आई तन्नै, किस बड़े मेरा पाछा था, मैं पाछा कहाँ देखा था के? तू इतनी मेरा बटेऊ की, नहान घर में पाणी काढ दे मेरा, लग सा साबण धर दे, तेरा जीजा नहा लेगा। चाल, तू बैठ ते, मूड बणा नहाण का, मतलब कुरेरा भी, अरे। मामा, तू पकड़ के ले, मैं पाणी काढूं। अरे, के पकड़ के ले आओ यार? तेरी मिट्टी सदा देख देख के ना। छठी तई का काढ दिया तन्नै। अरे, पाणी गेर दिया रे, चल, आजा, आजा इब, आजा, बड़ा स्याणा जीजा मेरा, चल, आजा, नहवाऊंगा खुरेरा मार मार के तन्नै, चल। अच्छा, मर क्या रही? तू के मर गया? मर तो मैं गई ढूंढ मां का। के हो गया? इतना भी ना करे स्याणा, जिसने देखो मेरी बेइज्जती करण पे लाग रहा है। अरे ये बहू लाए हैं, दुश्मन लाए हैं घर में। हाँ, किसी ने के कह दी तेरे तै? ओ तेरी दादी ने, थारी माँ ने, सारा ने खड़ी करके 1 घंटा बेइज्जती करी है मेरी। के फेंकी में कहीं भी होगी, ये बताओगी? तमने दाऊं बेरा है। मैंने यो पहनावा कदे पहरा है कोनी। मैंने के, कुंवारी छोरी कोई ना पहरती। हाँ, बेरा है, फिर इस बात का दो ना। असल मेरा मुंह दिखाई थी। पहली बात तो कल जब आए थे, जब भी नीचे वो कोई घूंघट का घंट ना करा था, उस टाइम भी दादी सुनाने लगी थी लुगाइयां। मैं जब चुप रही, मैं कहा, पहला ही कदम धरया है, खामखा लड़ाई हो जाएगी। और आज सवेरे फिर वो लांचा और वो इतना भारी भरकम टूम धर रखी थी। गर्मी का टाइम था, खामखा चुभ जाएगा, तन्नै बेरा मेरा एलर्जी हुआ है। मैंने ये हल्का फुल्का पहर लिया। बेटी इतनी सुनाई है, थारी बाण ने, थारी दादी ने, थारी माँ ने, सुन तो मैंने कोई पाप कर दिया हो, ये भाई किसी का खून करके आई हूँ मैं। अरे तू इनकी बातां ले ही बैठी है के? इतनी टेंशन ना लिया कर, खामखा टेंशन ले ही बैठी है तू तो। सोच पुराणी सै इनकी, वो आऊं इनने, कोनी बेरा इनने फैशन फूशन की होया करे। चलो, मान लिया थारी दादी तो पुराना टेम की, थारी भाण तो पुराना टेम की कोना। मैं तो और भी बढ़ चढ़ के बोल रहा बाबा, क्यों करूंगी मैं इस घर में? अरे जले सै, शुरू तो जलखोड़ी सै वा, अर दादी की लाडली सै, तो उसे के बोल बोल लगी फिर। मैं तो इतनी इज्जत करूं, इतने प्यार ते बोलूं, जितना सामान मेरा आया है ना, तो हमने खुद बेरा है, खुद जाके पसंद करनी हो, मैंने उसका बराबर लाई हूँ, फिर भी वो मैंने इज्जत ना देती। अरे कोनी, असल में तो ये जले सै, दादी लाडली है ना उसको। माँ, मेरी बात सुनेगी, उसका ब्याह इतना धूमधाम तो होया है कोनी, जितना अपना होया है। ज्या तो जले सै, उसने दादी भर दी, दादी ने भर दी माँ, और माँ ने कह दी तेरे ते। न्यू चल रहा है ये प्रोग्राम। साइड में बाहर की लुगाई भी बैठी थी, थारी माँ आगे, थारी दादी आगे सीधी न्यू बोली, पहले लंगवाड़े बाड़ गया तो इस घर में। काजल है? हाँ। या बात कही है उसने? और के? सारी लुगाई सुनी थी, मन्ने बेरा मैं कुकर आई हूँ उड़ते। तो कह देंदी ना तू मुंह फोड़ के ना, ये जवाब तो इबे तो देणे सीख जा तू, मेरी मानै तो, ठीक, किसे की सुणने की जरूरत ना इतनी। तन्ने दाऊं बेरा, मेरे पे ना लड़ा जावै। और ना मैं ना चाहती, बताओ, इनके साथ मैंने पूरी उम्र रहना है, अने के साथ क्यूकर लड़ाई करूं? तू ना कहिए किमे, मैं कह दूंगा, मैं समझा दूंगा दाऊ नै। बेरा ना बेरा, गवार माणस हैं, कदे बाहर लिकड़े कोनी घर तै, बहनी थी गए कोनी सुथरी ढाल। अच्छा, न्यू बताओ, इन्हें ब्याह तै एतराज था, वो पहले कहती नहीं, ये ब्याह पाछे के मतलब है? हाँ ना जी, तो बोले, हाँ, सही है भाई, दिल्ली वाली बहू ल्याओ, सही है, म्हारे गाम में तो एक भी कोनी इसी, ठीक सै ल्याइए। इब के बिजली पड़गी फिर इन्हें? रही बात दिल्ली में रहवां तो हाँ, अरे म्हारे पूर्वज बड्डे तो हरियाणा के थे, वह तो न्यू तो है कोनी हम कोई न्यारी दुनिया तै आए हाँ। इन्नै सारा बेरा सै, पर इस घर में इन्नै सुख शांति सुहांदी तो कोनी। आज आज की बात कोनी, कदे तै। देख लियो स्याणा, इन तै घणा डर तो मन्नै इस बात का लागै है, कदे तम भी इनकी बातां में आ जाओ और तम भी मन्नै न्यूए बोलण लाग जाओ। मेरे पे कोना रह्या जागा, मैं अपणे घरां चली जाऊंगी, पहले बताऊं हूँ। बोली हो रही सै के तू? मैं क्यां नै बदलूं था बता? अरे जै इसा बदलूं और ब्याह ना करूं तेरे तै, आई बात समझ में? अच्छा तो पूछो ही तो, डर लगे तो पूछ लिया। ओहो, डर भी लगे के तन्नै? कद पाछे? मैं न्यू कहूं थी, मैं थक गई। अच्छा दोनों कमरे में रवांगे तो थारी माँ फेर रुक्का मारेगी। तम चले जाओ नीचे। अरे नीचे ही गया नीचे, हैं, अर दाऊ सुणा के आऊंगा, बूझ के आऊंगा, किसने के के कही, सारा हिसाब करके आऊंगा, चिंता ना कर, तू सो आराम तै। कोई बुलाओ ना, फोन कर लिए, रुक्का मत ना मारिए, सबने बेरा पाट जाएगा। मैं आप हैंडल कर लूंगा, तू चिंता ना कर, ठीक सै? ठीक सै। ठाट बाट कर, अपना आराम कर, सुथरी ढाल। किमे काम होगा मैं बता दूंगा, और छोटा मोटा होगा तो कर भी दूंगा मैं, तन्ने दुखी भी ना करूं। ठीक सै। कर ले आराम, गेट बंद कर जाऊं के? कर जा। सासू माँ, थामने के कर दिया यो? क्यों, के बुरा कर दिया? ठीक सै, बाळकां की राजी थी, हो गया। के होणा में हो गया? या इसी बहू आई सै दिल्ली तै, दिल्ली आली घर ना बसाया कर। म्हारे भी आई थी पड़ोस में, दो ही दिन में टूम टाम पैसे सब की मिलेगी। उनके घर के कड़े चले गए थे, और फिर वा ए बात सै, इन्हें घर ना बसाणा थी। माँ, तू भी जमा बावली रह ली। इनके माँ बाप इसे संस्कार दे हैं, एक ब्याह कोन करवावै, ये पैसा खातर 10-10 ब्याह करवा ले सैं। 10-10 ब्याह? हाँ, 10-10 ब्याह। बड्डी स्याणी सै घर में, मैं तो या ए कहूँ सूं, इस बहू पर नजर बाजर काग की ढाल राखिए, नहीं तो इस घर में है ना, किमे नहीं पाओगा। सही कह सै, लागै तो या भी इसी ए सै, मोटी मोटी आँख्यां काढ़ी राखै, गुम सुम, ना सिर पर लत्ता, ना उघाड़ पेड़ा मचा रख्या घर में। और जो मैं आड़ै बहू ल्याऊं था थारे खातर, ये के चैन पहरी सै या? असली करवाऊं सोना की। हाँ, न्यू पहर के निहाल हो जा रै, पड़ोस में वाह वाह हो जा रै। बता, और या के ल्याई सै? या तो मेरी सासू की सै, या तो ल्याई किमे भी। मैं न्यू सोचे या बिंदणी ल्याई सै। हाँ, सुतना पहर के आई थी बस। अरे, मैं न्यू कहूँ सूं, हम ही देवां सां ना बरणसर के पहर के, वो गाभे भी ना पहरदी। उरै ढाल के तो चीथड़े अर मुंह बेरा ना किसा सै, देखी भी अच्छी कोन लागती, मैं तो जी तो इसा करै सै, इन्हें पकड़ के घर तै बाहरी पकड़ दी, पर टींगर ना मानदा नै। अरे टींगर के चालै है, आप भी तो घर में सो, समझा दियो इसने। देख, मैं तो कहूंगा, न्यू तो चौधरी बन रह्या सै, बटे उस मुंह तै। घणी तो सै नै, उसकी सासू नै सिर पर धर राखी सै, वा न्यू जाणै सै अक मैं तो बस इसनै शीशे में जड़वा ल्यूं, अर इसनै बेरा जिब पाटैगा, जिब इसका चांदणा करेगी तड़ाकण के, मेरी कोन्या चालदी इतनी। हाँ, ठीक सै, ना डट्या जा जी, भोंक ल्यूं सूं थोड़ी बहुत, कानां तळै का मार दी सै। बड्डा आदमी बोल पड़ै ना, उसमें घणा हो सै। पर मैं तो तन्नै ध्यान राखण की कहूँ सूं, देख कदे पाछै पछताओ सारा कुणबा। ठीक सै, आज पाछै बारणा में खाट घाल के बैठ्या करूंगी, मेरी तड़ाकण बाहर तक लिकड़ जाएगी एकली। और मैं तन्नै कहूँ कि खाण पीण नै दे ना, आधी सब्जी कदे कदे उसनै खुआ के देखै, वा खावै नहीं खावै। अरे बेरा पड़ जा दाल में काला सै अक ना है। सही कह सै, ढाल की कदे मन नै कुटका दे किमे खुआ प्या की। एक काम करूँ सूं, चा बणा ल्या दूँ सूं, तेरी खातर बढ़िया सी, वो तो तेरा सुणेगी तो ना, सुत्ती होगी। दादी, चाय बन गई, ले चाय ले। एक बात तो सै, जितना लखण तेरी माँ नै दे राख्या सै ना, एक वो भाजण भाजण का ही दे राख्या है, और कोई लखण कोन्या। इन कपां में चा पीऊंगी के मैं? के कहण लागी दादी न्यू? देख, मेरी माँ नै बिना बात गाल देण लाग जाए। क्यों? और तेरी माँ रांड नै करया के सै तेरे खातर? ओ बताऊं, माँ उसमें कटोरी में पिया करै ना, तो ज्यादा कहवै है कि कपां में क्यां तै घाल ल्याई। हाँ, तो मन्नै थोड़ी बेरा था, बता देते आप ही। तो बूझ ले, के बात होगी बता? बड्डे आदमी के जुबान लड़ावै, तन्नै शर्म नहीं आती? ये बात तो ये भी कह सकै, माँ तै गाल देण का के मतलब? तो के तेरी माँ तो लाग रही सै? मेरी माँ का नाम ले दे सै, मेरी माँ नै गाल बकै सै। न्यूए बकूंगी, क्यां का लखण देवा रे? कोई ना माँ, जब इसके घर क्यां नै क्यूँ गाल बक्कै है, ले आवेगी, कोई वार थोड़ी ना होई है। इब सै ना कटोरी में चा घाल के ले आवैगी, समझ गई? ओहो, या हो रही सै एक बाछड़ा सी भाजी, ये मत लेण खातर है। क्यों ना खाती मैं? माँ, खाण की बात नहीं होती, बाळक नै नहीं आवै तो बताण का फर्ज है, बड्डे हाम, इसनै समझावांगे, यो काम ना करै, यो करै। अपणे घर तै थोड़ी ना सीख कै आया करै सारी बात। तो के विदेश में जा रही थी सिखावण नै, हैं? अर इसी ना ओड़ बड़ी ना, ना बाळक, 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 बाळक करके ना, अर सिर चढ़ाण लाग रही है, या बाळक है? मेरी बात सुण ले, आज पाछै ना चा ले आवैगी तो कटोरी में ले आवैगी, समझ गई? मैं तो किसे नै कही भी कोनी थी माँ चा की, मन्नै तो न्यू ही सोची थी, मखा दादी बूढ़ी लुगाई है, सारां का जी कर रहा होगा, इतनी मन तै बणाई थी मन्नै या चा। हाँ तो मन तै बणाई थी तै, बहू है काम तो कराएगी, सिर पै बैठावां तन्नै? चली जा आड़े तै। ठीक है सब है, कमा जी पाथ्या करै। यो क्यों कर पाथैगी? कोई ना, मैं समझा दूंगी अर सारी बात सिखा दूंगी, चिंता ना करै। तू है ना घणी भड़क ना लिया कर, बीपी हाई हो गया ना तो इसका तो किमे ना बिगड़ै रानी का, तू ले जाणी पड़ेगी डॉक्टर कै। बेरा कोनी तांसळ समूह आली, समझावै भी गी के ना, अक मन्नै समझाई जागी। ले फेर माँ, तेरे सिर की सूं। ए कर दे मेरे, भाई रोई मेरे सर की कसम खा सै, तेरी माँ रांड की खाण है। खप्पर भरणी, तू जिस दिन तै बड़ी थी ना, नाश ए होंदा जा सै, और भी करेगी। मन्नै भी नाश कर दिया के? मैं तो तेरी पसंद की आई थी, या बहू आई है छोरे की पसंद की, तो तेरे दोनों रड़कण लाग गए। कम तै कम अपणे जी नै ठिकाणा राख, न्यू तो देख ले, तन्नै कहणा किस तै है, मेरे तै कहणा है, उस तै कहणा है। मतलब अपणे दिमाग में थोड़ा बोझ गेर के देख। घणा ज्ञान ना बांटै, जो काम सै ना, वो कर ले, बल्कि भी करना है। मैं बणा के ल्याऊं फिर। बणा ल्या, बूढ़ी शकल की। दरे छप जागा, तेरी चाह बणाएगी इतणै। एड्डी भी कोन रगड़न दे। काले पाँव हो गए मेरे तो। ओहो, हे भगवान। हे भगवान, 4 दिन तै लाग रहा था काम में, काल काम निमटा है, यो ब्याह निमटा है, अर इब मैं सोऊंगा, मेरे हो रही सै हरारत। ओहो हो, नींद नहीं पूरी हो रही। तेरी पूरी ना हो रही, आड़ै नींद उड़ी पड़ी है। क्या हो गया? के हुआ था? एक छोरा है, दाता बजा रख्या है। दुनिया है ना, अपणे बाळकां नै चाहे क्यूकर ब्याह दे, किसे का कोई आंट नहीं लागती। अर मेरे छोरे बाबत इसा रोणा पड़ रहा है, अक खां नै कुत्ते खीर। दुनिया तो न्यू कहती रहा करे, तू मस्त रह ना, हमने बाळक ब्याहा है, दुनिया तो दुनिया में तेरी माँ भी है। ओहो, कितनी बूढ़ी लुगाई सै, माँ की बातां नै तू क्यों लिया करे, भूल जाया कर। पहले भी तो सुन लिया करती, इब के हो गया तेरे? मैं तो पहले भी ओट्या करती अर इब भी ओट ल्यूंगी, पर एक बात बता दूं हूँ, किसे बैरणी जाई नै दुखी करेगी ना, तो वा जिस दिन स्यामी होगी ना, उस दिन पड़छत्ते पाटेंगे। फिर मैं भी किमे नहीं कर पाऊंगी अर वा भी किमे नहीं कर पावैगी। क्यों उसनै ऊपरा तली की करण लाग रही है? के चा अर के चा की बात है? अगली नै के बेरा, अक कुण कटोरिया में पीवै है, कुण मग्या में पीवै है। अगली नै कप्पां में ल्या के दे दी, एक तो राजी राजी न्यू कह दे, बेबे मैं तो कटोरी में पिया करूं। बोले, तेरी माँ रांड नै किमे सिखा रख्या है, तेरी फलाणी नै किमे सिखा, कोई ना ओटै। बात तेरी ठीक है, पर इसका सुभाव ऐसा है ना, बोलना इतना है। माँ तन्नै बेरा है के पढ़ लिख रही है, बता, आजकल के बाळक इनती कह देंगे ना, अर तो किमे समझ जाए पुराणी बातां ना, नहीं ना, कुछ ना बेरा, क्यूकर इज्जत करया रे, क्यूकर ना, कहण दे यार, जो माँ समझावै, समझाण दे। अच्छा। डटेगा ही बाबू। समझाण बोलण देगा। अर थारे बीच में एक जणा आके नै बैठा सै, तो किमे बताणे आया होगा, इतना तो लखण होगा तमनै। अर तम चाहो के हो, मन्नै नू बता दे ना। भाई, तेरे क्यां तै झुंझल उठ रही है पहले? मेरे झुंझल नू उठ रही है, उसतै के के कही है माँ तमनै? तन्नै जो अर क्या तै कही है? तन्नै 2 दिन ब्याह नै होए, मेरा घर उजाड़ने पर तुल रहे सो सारे जणे, एक जणा भी सूर सर नहीं बोलता उसतै। मंदा बोल ले, तेरी माँ सै या, तेरा बाप सूं मैं। मंदा, अच्छा, मंदा, थारे तो थोड़ा तेज बोल देते, के चढ़ा उठा, और उसका जमा सर पर चढ़ ना हो रंगे बात किमे कोन कहंदी बेचारी। एक दिन होया है बतो। एक दिन की बात कोनी, वा गलती हो ना माणस 100 बार सुणे, तू खुद बता, जब गलती नहीं हो तो कौन सुनेगा? तू बोलण ना देता, मैं वाए बात कहण लाग रही हूँ तेरे बाबू नै, तेरी बहू आली, ठीक सै, वा तेरी दादी सिर पर नाचण लाग रही है। हाँ, दादी की तो बताण आया हूँ, दादी नै समझा लियो, माँ बतेरी होली सै, देख ले, दे बाबू, कदे तू सोचा मेरी माँ तो नू नू कह, ये अच्छी बात कोनी, देख ले। ना तो के करेगा? ना, हम है ना, किसे की रिश्तेदारियां में किसे ते किम्मे नहीं कहवां। मेरे तो छोरे का ब्याह होया है ना, सारी रिश्तेदारियां के पतंगे लाग रहे हैं। बेरा कोन्या, इस बहू के पंजे लागण देंगे अक ना लागण देंगे। या दादी कोनी लागण दे बाबू, मैं बताऊं तेरे तै, ठीक है? नू बता, दादी की सेवा के कोनी होंदी? सारा आगा आगा काम करण लाग रही है, सारी चीजां ने बूझण लाग रही, फिर भी दादी का समझ में ना आंदी, बेरा नी के खा के आ रही है। एकली तेरी दादी कोन्या बोलती भाई, मन्ने तो और किमे मामला लागे है। ठीक है स्याणी, बात तो किमे और पाओगी ना तो माँ इतनी क्यों बोलेगी? किसे ना किसे ने तो किमे न किमे तो सिखा रख्या माँ ती। अर मन्ने तो बटेऊ भी घाट में आया कोन्या लागता, कम पाणी में नहीं है यो। अपने घर ने क्यों ना जानता, जब म्हारी छोरी ए कोन्या रही। अरे मैं फिर भी इसने इज्जत देवण लाग रहा हूँ, फिर भी आड़े क्या खातर पड़्या है यो? एकले बटेऊ का कसूर क्यों काढ़े तू? तेरी छोरी घाट माया में है के? ठीक है बाबू, छोरी आली तो बताणी ए भूल गया, तेरे तै बता दूंगा ना, तेरे कानां के कलीले झड़ जांगे। तेरा के कहे? नू कह लुंगाड़ियां ने गैल गैल करेगी, ये तो बोल सै उसके, और उन्ने नू कोनी बेरा तेरे भाभी लागे सै वा। अरे नणद भावज की तो हो जाए, अरे ये तो न्यू थोड़ी ना होया करे जब। तो समझा देंगे उसने तो, लेकिन इसका के? असली दादी की चेली बन रही है वा। मन्ने तो वा थापती भी कोन्या, कुर्सी कुरड़ी। मैं बताऊं बात के चल रही, माँ, सच्ची बताऊं। दादी के लो दो जो भी सै ना, काजल सै दादी की लाडली, फूफा सै दादी के धोरे बैठा रहे। मान ना मान, दाल में काला किमे न किमे ये तीनों जने कर रहे हैं। मान जाइए बाबू मेरी, समझाऊं और मैं थारे तै भी समझाऊं, मेरी बहू तो आगे तै किमे कहने की कहोगे ना, दादी कह लेगी, दादी तै फिर जवाब मैं दवा दूंगा उसका अपना, तू बीच में नहीं पड़ेगी, अच्छा, मारना पड़ेगा बाबू तू। अरे अच्छा, तू दिमाग खराब ना करे, छोरी ने तो समझा देंगे, एक दो दिन में यो भी लिकड़ जाएगा आड़े तै, फिर इसने कौन सिखाओगा, कौन इसके कान भरेगा? जब सारे काम ठीक हो जाएं तो अपने काम में ध्यान दे। बुढ़ी हो रही है ना, नू ना सोचिए भूल जाएगी। एक बार दिमाग में जो बात बैठ जाए ना, वहाँ बैठे जा सही इसका दादी। जिसका हवा लागणी होगी ना भाई, घर की भी लाग सके है और बाहर की भी लाग सके है। ठीक सै, इसने सीखना होगा ना तो या बाहर चली जाएगी। हाँ, ये कौन सा टक्कर दिया, हांडे तो भाई सब फलाने सत्संग बगा, फलाने धिकड़े मुकड़े, वो अच्छा, करे किसे? घणा ना बोला, खड़ा हो लिया। जा भाई। कोनी मसा दे नु अच्छा कोन लगता। अच्छा ना लागता, अच्छा मन्ने भी कोन लागता। जब उसने गाल दुपड़ देवा जब। तो मन्ने ना सोण दो, मैं बैठक में जाके सोऊं हूँ भाई, तुम बतला लो दोनों में। बैठक में फूफा सोत्या है। फिर एक काम करो, फिर तुम जाओ, म्हारा सो जाओ। आ जा रे, जाओ। आ जा, सोण दे। होगा बैठक में। अरे यो कद जाओगा बनवारी, यो थोड़ा खामखा पड़ा है। नहीं जितना इसके सर के ऊपर तो धरती दिखण लाग रही है, वो माणस जितना ऊपर दिखे उतना फालतू तली में है। इन्हें के बताऊं रे, पड़े रहण दे, पर साला जीजा है। राम नाम का सुमरण कर। हाँ, करे जा राम नाम का स्मरण। वा ऊपर देख लंका के करण लाग रही है, सारे घर न ढावेगी। के हो गया? लंगवाड़े तो बात करे है, इतना बड़ा वो लैपटॉप सा ले रही है, उसमें स्यामी बैठे थे चार छोरे ठाडी ठाडी आले। यो लक टक टक के हो सै? लैपटॉप हुआ है जिसमें वो अपने ऑफिस का ढमढमा बजाया करे। और गेट मार रही है, खुलवाऊं तो खुलवाऊं क्यूकर? लंगवाड़े तो बात करो सै। अच्छा, पूरी नु तेज है। बेरा ना बोल रही के थी, मैं तो इतनी बोलण की कोशिश करी, हर रहा था कान में दे री सै डाटे, अर कोन्या सुनी। ए बेबे, या सारा कुणबा न मरवाओगी, कदे सारे लंगवाड़े ना आड़े बुला ले। आड़े बुला के सबके पाछे छेतवाओगी, या पक्की हरामजादी है। हरामजादी के, या तो माणस मरवाणी आगी। फिर या बात तो सै ना, तेरी माँ ना बतावा रे, उसका मुंह माथा फूका रे। माणस खाणी तो तेरी माँ भी सै, जो राजी हो रही देख देख की, हांडा खुड़िया बरगी टांग मार दी। जिस तरीके का वे व्यवहार राख रही है ना, ये घर क्या गेला, सब ने जेल में चाकी पिसवाओगी। मेरे बाबू ने रुक्का मार ले तू, माँ तो नहीं हो क्या मैं? वा तो ललोनी करेगी उसकी। अरे कड़े चाल गया, ओ छोरा बनवारी है। हाँ, ये बात होगी, माँ के चाहिए? अरे तेरा या रांड बस की सै क ना। के हो गया? किसे ने के मैं कह दिया, 24 घंटे ताती होई रह तू। तेरे तै न्यू करा के भीतर बैठ जा, के करा गांव में बैठी। बाबू, जो भीतर बैठे हैं ना, वो रासलीला रचा रहे सै, वो नहीं तो फोना पे। मेरे भाई ने तो क्या ही चीज की सूद बूद सै कोनी इस घर में के हो रहा है, के नहीं हो रहा। अरे मैं तो तेरे ना की एक छोरी और जाम दी और ना ब्याह की घाल देंदी, बेटा जाम के नो राजी होई, पर लिपण का न पोतण का। इस और साले ने भी बोलने देगी के माँ, के हो गया छोरी? क्या तो इतनी ताती हो रही है, इसी के बात होगी, के लगड़े है भीतर? बोलूं इब मैं? हाँ, बोल। वो जो तेरा टिंगर सै ना, उसकी जो नई नवेली बोड़ी आई सै, वा चार चार छोरा तै बात करण लाग रही सै, बैठ के नू चपड़ चपड़, ना तो सर पे पल्ला, आमी शामी देखे एक दूसरे ने। ये छोरी कौन लंगवाड़े आगे? मैं बारणे ना बैठा था, हुक्का पीऊं था, मन्ने तो कोई आंता ना देख्या। आण की जरूरत है कोने बाबू, वो डमडमाई सा ले रही है, आमी शामी दिखे है, लैपटॉप पे बात करण लाग रही है, वीडियो कॉल पे। ए बेबे, हमने ना बेरा इन टॉप टाप पे आके हो है, अर तन्ने के पूरी बात का बेरा सै, के बेरा वा जो काम धंधा करे है, वो लाग रही हो माँ इसने समझाने। तेरे छोरे ने तो सारा बेरा है ना, थारे लिकड़ लिए ये हाथा में तै, अर मलिया मेट करेंगे, लिखवा के ले ले इस बात ना बाबू। छोरी डट जा, अपना दिमाग इतना क्यों चलावण लाग रही है तू? सच ना चलावण लाग रही हूँ। कोई बात किसे के दिमाग में ना हो, तू वा बांट दे। माँ ने तू के के बतावण लाग रही, के सही बताऊं, जाके देख ले एक बे। ए माँ, न्यू किसे के ऊपर खामखा शक नहीं करया करते। उ छोरे नै आ लेण दे, मैं उ छोरे तै बात कर लूंगा। इन्हें तो लोग लुगाइयां ना बस वो है दिक्कत है, ऊट मटीला हो जाएगा। बेरा ना दादी। बैठ जाएगा। के घूंटी प्या दी इन तै, के कर दिया बाबू, टूणा टोटका तो नहीं कर दिया है? तेरी बहू तै जाके बूझूं मैं, न्यू चाहो सै के तू, शर्म कोनी आंती तू तन्नै? मत ना पूछ, तेरी राण तै पूछ ले। तू छोरे नै तो आ लेण दे, या के बतावेगी, इसनै अपना बेरा के होया करै है। सब क्या का बेरा सै तेरी रांड नै। खाई खेली सै। तू अब अपने काम तै काम राख, ठीक सै, जा भीतर चली जा। बाबू, मैं तो अपने काम तै काम राख रही हूँ, आज नहीं तो काल मैं चली जाऊंगी अपने घर। नाश होगा ना तो इस घर का होगा और थारा होगा। आड़े बारह बाट करा के जागी के मेरी बेटी फिर तू? मन्ने के जरूरत है बाबू बारह बाट कराने की? थारा आगी ना एक लंका, यहाँ पे बजा देगी 12 सुई में। अगली भीतर तो सारी बैठी बैठी सुनती होगी, लेकिन फिर भी बाहर आके नहीं बोल रही। संस्कार सै उसमें। संस्कार कोनी, खोट में है जब कोनी बोल रही, नहीं थी तो आका ना चोट्टा पाड़ दे। और किसे नै भी बोल लेण दो। ओ माणस खाणा खप्पर भरणा। के करके छोड़ेगा, छोरी नै देख के रोवै। या तेरी ए सै, दुश्मना की कोन्या। देख ले कदे गैलड़ सूं। देख माँ, सारी इसनै समझा ले तू, सारी बात उल्टी उल्टी बोलण लाग रही है तू, मन्नै कहण लाग रही, तू इसनै कोना समझाती। या मुंह में आवे है जो भी, वो कह दे है, तू जब मान ले है, या घर का नाश करा के मानेगी, बता दी है तेरे ती। छोरी नै देख के ना रोवै, नाश तो तू तेरी रांड करोगे, तम थारली गलती ना मानियो। अक वा बुआ के करे सै। हाँ, ठीक सै, बस तू तो मन्नै दाता नीचे दाबी रख्या करे। बैठी बैठी एड़ा खाट के ऊपर जणू तू सारी कायनात नै चला रही सै। जाके तेरी रांड नै क्यों ना कह दे, करड़ी कर देगी बहू नै। तो मन्नै तो कह राखी है, सब दिन तू भी उसनै कह जा और उसनै आरे में दे दूंगा, गंडासे में देकर नाड़ काट दूं उसकी। सब दिन तो वा काम करे जा, सब दिन मैं लगे रहूं, फिर भी तन्नै बैठी बैठी नै बात आए जाए। सिर्फ छोरी की सुणे है तू सारी की सारी, और ले हर मेरा मार मार बोल ले, मेरा भतीज है, काट दूंगी नाड़ नै। या, या, या करण लाग रहे एक सांस। ना पुत्ता का न्यूए कोना मेरी माँ बैठी सै। रांड तो सै कोना बस की रांडिया। देख ले बेटी। साड़ी तो माँ सारी सुथरी है। ठीक सै, ले आगे मेरी सासू और देखेंगी तो राजी हो जाएंगी। अरे, न्यू देख लिए। तेरी सासू की या साड़ी कर रखी है मन्नै। जो तेरै पसंद हो तो ठीक है, और ना तो और कर दूंगी। ना, ना, जोर की साड़ी है जमा, कोई कमी है कोन्या। राजी होकर जाइए, ये सारी तिल तागा तेरा कर दिया है, बांध जोड़ दिया है। तो न्यू बता, यो तिल तागा ल्याई कित तै तू? आई मैं कित तै ल्याऊं थी, ये सारी तेरी भाभी ल्या रही है। अच्छा। और? साड़ी सूट तो सोहने दे रखे हैं उसके घर क्यां नै। बेटी, चीज तो सारी ये सोहनी दे रखी है, पर देखण का नजरिया है ना, यो सही कोना थारा। लेण देण के सामान तै उसके काले कारनामे ना ढकै माँ, जिसी वा है ना, उसी तो रहेगी। बेटी, अपने घर तक तो सब इसी आया करै, ये सासरे माँ का बदल्या करै। इब तू नणद आला प्यार देगी, तो के वा राजी ना बोलेगी? इसी कोन्या, जिसी सोचां थे। न्यू था, जिसा लव मैरिज कर रहा है ना छोरा, उस हिसाब तै ठीक सै। हाँ। ना फालतू बोलती, ना किसे तै चालती, अपने काम तै काम राखै है। और बेटी, न्यू कह सके है ना, दिए लिए तै घर कोन्या भरया करते, अपनी नौवां की कमाई है ना, या ही काम आवेगी। देख माँ, तू एक बार में जो ये पाठ सा पढ़ दे है ना, इसका तो मन्नै बेरा कोन्या। मन्नै बस इतना बेरा है, जिसी वा सोची थी ना, उसी वा सच्ची में ना लिकड़ी। वा उसतै भी ऊपर लेवल की लिकड़ी है। अरे जो गेट बंद करके ना, कुंडी ला के ना, बैठ के बढ़िया तरियां चार पांच आदमियां तै न्यू लैपटॉप पे बतला सकै है, और किसी की बीरबानी पाओगी? लैपटॉप पे बतलावै है? अच्छा, आज सवेरे गई थी उसके कमरे में, मैं तो ले लाड प्यार में बोलने गई थी, मखा चल फिर भी भाभी है मेरी, बढ़िया तरियां बोल ल्यूं, बतला ल्यूं, पर ना, मैडम ने मेरी एक बात नहीं सुनी। कानां में तो दे रही थी डाटे, और आगे धरया था लैपटॉप, बतलाण लाग रही थी, के बेरा कौन थे। मन्नै तै खूब किलकी मारी, पर वा बात सै मेरी सुनेगा कौन? नीचे आके बाबू ते भी बताई। बाबू ते बताई? हाँ, और के, बाबू भी खड़्या कूदे। मखा ये घर का मलियामेट होगा। ए पागल, लुगाइयां की भी कोई बात होती होगी। जब इसी बात थी तो तू मेरे ती आके कह दे है, अक माँ, या बात चल रही है, मैं जाके समझा दूं है, हैं? इब तेरे बाप ते ही, ये हरामजादी, इसमें लुगाइयां की के बात हुई? घर का नाश होना है तो उसमें माणस नहीं आओगे। अब थम लुगाई लुगाई ये तलाक करा दोगी, कल वा भाजगी, फिर माणस नहीं बड़ेंगे बीच में। अब लुगाई लुगाई ढूंढ लोगे उसने। थोड़ा हिसाब तै बोल, तू न्यू देख, तू बोलण के लाग रही है। ए माँ। भाई का उजड़ेगा। ले दे के यो एक छोरा है। नू एक ये जुल्म हो गया, उसकी पसंद का ब्याह हो गया था। नू दाबे कद तई दाबेगी, जाण आली तो जागी, चाहे बाबू तै बात लुकवा ले अर चाहे उसके खसमड़े तै लुकवा ले। तो लोगां तई बताणी जरूरी है के, हैं? मेरे ती बतावे, मेरे कानां घाले, मैं जाके ना बताऊं उसने, अक बेटी, जो ये तू करे है ना, यो गलत सै। अर के बेरा अगली किस हिसाब तै बैठी है, किस हिसाब तै के बात करण लाग रही है, तन्ने कौन सा सारी सुनी है? सुनी नी ना, तो कसर भी नी रही माँ, पर तन्ने तो अपणी आंख्यां पट्टी बांध रखी है, के कहूँ तेरे ते मैं? जाके अर तैयार हो ले, वो बटेऊ आओगा अर अपणा बांधा जूड़ी कर ले। पर माँ, मेरा तो झूला आड़े तै ठा देगी तू, मैं तो चली जांगी। नू देखिए, तावला सा लदेगा उसका भी सामान। रहने घणे दिन बाद सारी हाण उल्टी नहीं सोच्या करते। जावा ना तो प्यार प्रेम तै जा। मैं जितनी इस बहू के दाबे दाबूं हूँ ना, या उतने उघाड़ उघाड़ खंडिया के खड़ी हो जा। इब न्यू बेरा ना, के तो बात सै, के ना है। छोरे ती जिकरा करणा पड़ेगा, कदे कहाणी उल्टी ना पड़ जा, इनकी साची हो जा कई ओड़। कसूती गल्लां लाग रही हैं। खिंडा दिया, होगी राजी, खागी इतना खागी, फिर अपणा लात मार के खिंडा दे सै, यो ही काम रह गया बस मन्ने, हैं? ए बेसूरी। आड़े वा खोर बणवा दे उडाल की, रबड़ आली खोर जिद्दे मुद्दी मार दे सै आ। भाई, मैं तो केरा के बनवा दूं, इस ढूंढ में बेरा है ना के ना के होण लाग रहा। के हो गया, क्यों ताते ताते भाई, उन अपनी बीरबानी ने संभाल तू। के संभाल? छोड़। अरे के संभालना, उसका संभली संभलाई है, वो के कर दिया उन्ने? वो भाई, वो फोन फाना पर लोग लागां तै बात करे है, वा किस तै करे है? कितने के दाबे दाबूंगी मैं? किसने कही या बात तेरे तै? काजल ने। वा गई होगी उसके कमरे में, साकळ बंद हो रही थी, अर देख्या उसने वो लैपटॉप सा ले रही हूँ मैं, चार चार आदमी बैठे थे भाई, देख अच्छा काम तो लागता कोन्या। एक बात बताऊँ माँ, तन्ने निरा कूड़ा जाम राखी सै या लिंगरी, तेरा दिमाग भी हो गया ना उन्ने बरगा। तो दिमाग ना हो तो के करूं? अरे बात इसी इसी करा है वा। के बात कर दी? या पढ़े लिखे माणसां ने या टेक्नोलॉजी नुए बणा राखी सै के? मीटिंग का करे, मीटिंग करे थी लैपटॉप के ऊपर है, फेस टू फेस है, ताकि ऑफिस में ना जाणा पड़े। फिर नू कुआड़ बंद करके कौन करया करे? और कुआड़ बंद करके करेगी और तारा भर के टिकण दे सके उसने, चै चै पै पै, चै चै पै पै। मीटिंग होया करे शांत स्वभाव तै, शांति में बैठ के ना। बेरा ना भाई, ये मन्ने तो खल खाई ना भलाई, मन्ने के ज्ञान? ये वा जुकर कह दी, मन्ने तेरे आगे बता दी, और तो और उसने तो तेरे बाबू आगे भी ये बात बता दी। ना, इन बातां का तो तन्ने ज्ञान कोनी है, तन्ने उसकी बड़ी मान ली, उन बातां का तन्ने बड़ा ज्ञान सै माँ। भाई, मन्ने नहीं बेरा कि इन फोनां पर मीटिंग भी होया करे, तू न्यू बता। और फिर भी है ना, मैं तो एक बात कहूँ बेटा, सारयां की हाय पड़न लाग रही है, अपनी ने संभाल कर रख। मेरी तो संभली संभलाई सै माँ, साबत कुण बन डांट है, वो पड़ रहा सै इसका गली। अरे, लिंगरी तो चली जाएगी। और रही बात इस तरह फूफा की, यो भी चला जागा, आज ना तड़के चला जागा। रहेगी तेरी दादी, उसने मैं आप देख लूंगी। ठीक है बेटा, घर न्यू ना बसते हैं, बहुत मुश्किल। फांसी दे दे मेरे, खींच ले मेरे लत्यां ने। भाई रोई तू तूड़ा ना खा, देखे लंबी जीभ काट, मारूंगी रांड के। रही बात भाई, रिश्ते नाते संभाल कर रख अपने, यो पहला ही दाता धरया जा रहा है ब्याह। संभाल ली माता ने दादी, तेरे पर संभला ने किम्मे, तेरा दिमाग लिया गोड्डा में, और गोड्डे तेरे काम कर दे कोनी। अरे बखत खराब सै, गोड्डे खराब कोन्या। और जब बखत खराब हो ना किसे का, ऊंट पर चढ़े ना कुत्ते पाड़या करें। अपना हाथी बखत खराब करवा रही सै तू, ठीक है, कहंदी क्यों ना, सपा सप जवाब दिया करे, पर ना, जवाब तो कोन देणे आवा तन्ने, हूँ तो बतड़ी चपर चपर करी जा तू। तेरे भी है ना, एक साजी करे, मेरा करड़े मारूंगा। करड़े क्यों मारा? गलती में कोनी, नू कुकर मार देगी, जो गलती करे उनका मार देना, मेरे तो मारे देगी। छोरा गलत हो गया, छोरी होनी थी तू। अपनी सासू गेले खूब तीन पांच करे, ठुक्के दिखा दिखा के। तीन पांच। जा इबे। मैं तो चला जाऊंगा, पर तेरे ते एक बात सीधी सीधी समझा के जाऊं, आइंदा ये लपोसे लगाण तो इज्जू कर मेरे धोरै आई है ना, पहली पूरी बात की संतुष्टि करिए, फिर मेरे धोरै किमे बताणा। ये मेरी बहू के बारे में, मेरी बहू के बारे में एक शब्द नहीं सुणूंगा गलत। अच्छा रे, बहू, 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 किसे ने सही कही है, आई बहू काढे लहू। इसमें दो पैक बच रही थी, कौन पी गया? किसकी याद आ गया? मतलब को किधर ही थी, ना काम चाल जिया। ओ बा, कड़ा टोला मटोली करण लाग रहा सै तू। के करत है का? अरे इसमें घूंट बच रही थी। हाँ। बेरा कौन कौन सा मार गया? अरे चाकी में तो नहीं धरी थी यार। हाँ, चाकी में धरी थी। मेरे यार बस आ रहे थे, मन्ने प्या दी, मैं ले रहा, मेरे फुफ्फा ही बच रही भाभी। क्यों तेरे ठिकाने का तो मन्ने बेरा है। कड़े ती गिर सके तो, कड़े कड़े लको सके, कड़े कड़े तेरी गुर से। एक बात बता देना, फूफा की गोज काटनी आ सके। और इतनी काटोगे? अब लाडला फूफा नहीं है फिर तो। हाँ, तेरी गोज नहीं काटूंगा तो। अरे लाडलो फूफा ने कहा दी बोतल और ल्या के दियो। ओ, तेरा भी कोना रस भरदा फूफा, तन्ने ल्या ल्या के देण लग गया ना, पूरा ठेका पी जाएगा, धाप कोनी आवै तेरे। भाई मैं बताऊं, आज जागा तेरा फूफा। कड़ै? घणे दिन होए। कड़ै? म्हारे घर नै जाऊंगा, के करूं आड़ै? घर नै क्या जा है? आड़ै की दिक्कत आ गई? रुक जा दो चार दिन और। के करूं आड़ै डट के नै? नू बता दे मन्नै। कौन सा भी मेरी इज्जत कोनी करदा। टेम पर रोटी नै, पाणी नै, चाह नै। अरे बटेऊ की सेवा पाणी होया करै। बटेऊ मैं तो सूं ही कोनी, कैसा लागै है? अच्छा रे फूफा, कोई भी इज्जत ना करदा तेरी, हैं? कोई कोनी करदा। तो जा आड़े गू खा है। ए, अरे यार फूफा, तू मेरी इतनी बेइज्जती हो जा ना मेरी ससुराड़ में, रातों रात आऊं मैं। तू बेशरम जमा धाप के जमा नू गंदा है, ऊं देखी तो फूफा, तू चार दिन हो गए तन्नै आड़े। अरे तू छोरा सै, मैं तन्नै के कहूं, जाके तेरे बाप नै गा ली। क्यों, मेरा मैं बताऊंगा उसनै, ठीक सै? अच्छा, मेरे बाप के चुम्मे खागा? मेरे बाप नै बुला के ला, बहुत फूफा तू आड़ी बहुत बतला। एक मन्नै तो नू लागै तन्नै रोटी पाणी तो टाइम पर मिलै, तन्नै दिखा खंबा टाइम पर कोनी मिलता है ना। जिद्दे जा तू खंबा मिल जा, तेरी इज्जत सेवा पाणी सारी चीज होवै। अरे मैं तेरा यार कोन, दोस्त कोन, तेरा फूफा लागूं कि अरे बदर लिया। दोस्त वर्गा है तू मेरा। ठीक सै। अरे फूफा तू लाडला फूफा। क्या का फूफा सूं, आ का फूफा सूं, हैं? को ढंग तै बोलदा ना चालदा ना, दो दिन हो गए नहाई, ताता पाणी कही थी, कौन सा ने कोनी करया? सीळे में डूब ले रे फूफा, तू भी आडी बात करी जा 24 घंटे। अरे सीळे में कुकर डूब, बहुत अड्डा कितना पड़े सै। हाँ, फिर तो मर रहा है, कच्ची भी ना मरे। मन्नै काट दियो, फिर के मिल जा, नू बता दे, इसा ढंग लाग गया है। या दारू तेरे दोस्त ने कोनी पी, तन्नै पी सै। देख, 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 नहाण धोण पे ध्यान कोनी तेरा, तेरा ध्यान ही भी दारू पे। तू तो बालक सै, के माथा मारूं तेरे गेली, घर नै चाल, तेरे बाप तै बात करूंगा मैं। फिर चाल, पदी बैठ के जा मेरे। अरे कितने रथ कोन ल्याओ मेरे खातर? हम रथ और ल्या दे तेरे खातर। एक बार बैठ के आ गया, वो है बहुत सै। बनवारी! आया फूफा, बैठ जा ना। अब डट जा रे, बैठ जा, हिसाब किताब करना मन्नै। बनवारी! हाँ जी, हाँ जी, जा, बैठ, बैठ जा एक बार, बैठ जा। बैठ जा। अरे मन्नै कोनी सिंहासन चाहिए, मन्नै मेरे 7 लाख रुपये दे दियो और मैं म्हारे घर नै चल्या जाऊंगा। 7 लाख रुपये? हाँ, वो ब्याह में दिए थे। हाँ, तो जीजा मन्नै बेरा है, तन्नै दिए थे, फिर भी हाल चोट में 7 लाख रुपये क्यूकर? तेरे आगे तो सारा खर्चा करया है। अरे, मेरे मन में छाती तो काट के दिए थे। तो के हो गया, चाणचक देसी दे देंगे, बटेऊ किते जा सके। तू मर तो उड़ नुए, नुए कह था तेरा बाप थोड़ा चाल तेरी हेकड़ी मैं काटूं, नुए हेकड़ी काटेगा कि तू मेरी, हाँ? 7 लाख रुपये तन्नै ऐन टाइम पर मांग के खड़ा होगा फूफा, जमा शर्म कोनी तेरे तो। डट जा, नो नहीं बोला। आवाज में बात ना करे। ठीक है। फिर भी माँ, चल ठीक सै, म्हारे पर रुपये कोनी थे। तो तेरा बाप बोल लेगा ना, तन्नै बोलना जरूरी है के? Love marriage. ना, ना, जरूरी सै, और के, हमारे बाप के ऊपर हम ना बोलेंगे तो और कौन बोलेगा? लव मैरिज करी थी मन्नै, फिर सारे की सलाह मशवरा आए थे कि भाई इसने अरेंज मैरिज कर लेंगे, रुपये कोना फूफा। अरे जा, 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 ना कर, तेरे मुंह में लोगड़ दे दूं, रुक जाएगा। मेरे पैसे दे दे, मैं म्हारे घर नै चल्या जाऊंगा। तो दे दूंगा, कि मैं टाइम तो दे। मैं जीजा 6 महीने, साल, ये मैं तीसरे दिन पैसे कड़े तै ल्याऊं, और वो भी 7 लाख। क्या है, ब्याह निमट लिया तो ये कर देंगे आपके पैसे। मन्नै बैठे काले रखा सके, हाँ तो मैं भी जोड़ दूंगा। और यो भी खसम जोड़ा था मेरा आगे, और नू करा था, मेरा छोरा ब्याह हो जाएगा रे, मेरी लिहाज बचा ले, ये मन्नै पैसा हाथ ना लगावे। बेइज्जती ना करे। डट जा ने, नू क्यों सुना फालतू ना बोल। मैं पड़ोस से तो बात कोनी करता मैं। हाँ, एक बात बता ना। हाँ, तेरे बाप से करूँ ना। तो फिर मेरा तो बाप सही हो। तू दे धांगा लगा रही पैसे। तो फिर मेरे बाप की बेइज्जती क्यों करने लग रहा है? इसी इज्जत से दे दे पैसे। हाँ, तो पैसे दे देंगे, रुक जा, थोड़ा टाइम तो दे। अरे, कोनी चाहिए मेरी ससुराल मन्नै, मैं धाप गया। दिमाग खराब कर रखा है मेरा। के बात हो गई? जो मर रहा यो, यो फूफा। शांत हो जा, क्यों झगड़ा कर रखा है? के हो गया? झगड़ा के, के बताऊं एक मैं तेरे ते? तो बात है, वो बताओ। तेरी मेरी बात कोनी हुई थी, लव मैरिज ना अरेंज मैरिज में बदल लेंगे। हाँ। बैठे टाइम तो रुपये थे कोनी, फूफा पे लिए थे 7 लाख रुपये, मांग के खड़ा हो गया। नू, मेरी तो इज्जत कोनी कर दे, मेरा नू कोनी कर दे, मेरा वो कोनी कर दे। टाइम टू टाइम इस तो दारू पे जावा ना, फिर तो बोले, "हाँ, मेरी सही इज्जत करो।" इब किसी ने दारू कोनी दी होगी, बोले, "दो मेरे 7 लाख रुपये, इब बेचिए, मैं नू करूंगा, मैं वो करूंगा।" ये बात है ना, आराम तै बैठ के हल होया करें, झगड़े तै हल कोनी होया करें। और आराम तै कुकर बोल लूं, नू बता दे ना, मेरे बाप कसे भी बोलेगा ही वो, इतनी औकात है उसकी। और रिश्तेदारी में तो रुपया ठाण का फायदा क्यों है, नू बता ना। मेरी बात सुन, बाबू ने मेरी 10 लाख की एफडी करवा रखी है, इब रुपये तो देने ही है, वो तुड़वा लो और दे दो इनके। बावली हो रही के, के करेगी एफडी तुड़वा के ना? कोई जरूरत कोनी, मैं बाहर किते गुट्ठा लगा के ना ले आऊंगा, दे दूंगा इसके। क्या तै? वो एफडी मरे पाछे नहीं हम देना थोड़ी है, रुपया इकट्ठा नू ही करया जाता होगा, अक भीड़ पड़ी में काम आवे, इब किसी और पर ठा के देगा, वे भी आप ही ने भरने हैं। अच्छा, तू एफडी तुड़वा लेगी, तेरे बाबू तो क्या जवाब देगी, क्या सोचेगा पापा? अरे, मेरे बाबू ने तो ज्यादा तो करवाई थी, अक भाई आगे कोई बिजनेस खड़ा करे, बटेऊ करे, तू कोई काम नया शुरू करे, तो बरत लियो, दोनों कमावांगे तो बिजनेस खातर और इकट्ठा कर लेंगे। मान्या कर, जा कह दे, और आराम तै बोलिए, चल। ना, इब तो रुपया के ना था, ये आराम तै क्या तो बोलूंगा। जो तारूंगा, ज्यूकर उसने तारी सै। अरे, आ जा। बात तो सुणे। मन्ने मेरे पीसे चाहिए है, चाहे ढूंढ बेचो, प्लाट बेचो, चाहे भैंस बेचो, चाहे बांग में डाका मारो। हथेली पर सरसम थोड़ी हरी होया करे, थोड़ी शांति कर ले। दे देंगे जी आपके, हाथ जोड़ के। हाथ जोड़न की किमे जरूरत कोनी माँ, फूफा खड़े हो, तेरे रुपये तन्ने मिल जाएंगे। आगी बात समझ में? आड़े जुलूस काढण की कोई जरूरत ना है। दे दे, दे, एक ही कुर्ता में लिकड़े सै। इतने दिन रुक गया, एक दिन और रुक जा, काल तन्ने तेरे रुपये हाथ में धरे मिल जाएंगे, ठीक सै ना? आगी बात समझ में? आंगली ना करे, ठीक सै? क्यों ना करूं? हाँ। क्यों ना करूं? एक दिन रुक जाएगा, बैठक में सामान पहुंचा दी सारा, ठीक सै? ना, रुक जा। ना, चुप बस। ना इज्जत तारा करते बटेऊ सा, आखिर ना तुम्हारा के हो गया? तारा क्या का बटेऊ सा मैं? इसे ही होया करे भाई, बटेऊ। ले तो रखे हैं जब रुपये। ले रखे हैं तो मैं आप दे दूंगा। तू मन्ने एक बात बता दे ने, एक दिन कह के तन्ने टाल दिया, वो चला गया, वो बेशरम सै, वो तड़के फेर आके छाती के ऊपर खड़ा हो जाएगा, फेर सुनाओ कित तै लावेगा? मनमाने की बार तो गली में खड़ा होकर रुक्के मारण लग, मेरे रपिये कोन देंदे, मेरे रपिये कोन देंदे। ये एक बार मेरी बात सुनोगे सारे जने? इसकी एफडी हो री थी 10 लाख रुपया की, इस तै बात करी है मन्ने, या न्यू कह ठीक सै मैं तोड़वा दूंगी। 3 लाख रुपये जो बचेंगे वो घर में काम आ जाएंगे, और 7 लाख रुपये इसके मुंह पर मार दिए बाबू तड़के। बहू ने 10 लाख रुपए की एफडी तड़वा दी। माँ, सुणे सै, देखे सै, कुण काम आया सै आज के दिन? म्हारे रिश्तेदार म्हारे मुंह पै गाल दे के चले गए सिर्फ एक पैसा की बाबत। कुण काम आया? जिन्ने तू तड़के सांझ रोटी खाती और पाणी पीती तो सराया करती, या बहू काम आई। इसका चाहे उस एफडी में नुकसान होता हो, लेकिन इसने अपना नुकसान ना देख के म्हारा फायदा देख्या। ये होया करे संस्कार। सही कहे बेटा, स्याणे माणस कह्या करें ना, खोटा सिक्का वक्त पर काम आया करे। अर मैं तो इसने इतनी अच्छी भूंडी कह्या करती, कदे छाती कै लगा के ना देखी, ना कदे वो दादी आला फर्ज निभाया, कदे लाड प्यार तै बातें ना करी, हमेशा गंदी नजर तै इसने देखती, गंदी नजर तै इसने गाली देती। कदे मन्ने न्यूए ना सोची अक मेरे पोते की बहू सै, अर किमे रही खही, कदे या छोरी भड़का देंदी, अर कदे यो नास पीटा। किन्नू। ये छोरी का भी चरड़ा उठ्या। कोई ना माँ, देर आए दुरुस्त आए, पर एक बात बता दूँ, जरूरी ना होता अक घणी पढ़ी लिखी हो हैं, ये घर खराब करे। म्हारी बहू सौ की सौ थी, पहलड़े दिन भी अर आज भी। अर या बात मैं भी समझा समझा के हार ली, आखिर में तो मन्ने भी छोड़ दिया था। चलो, समय अपने आप समझा देगा। आज म्हारे बटेऊ ने म्हारे अपनी जात दिखा दी अर बहू ने म्हारी इज्जत थाम ली, इस तै बड्डा और के होगा? अरे माँ, तू न्यू कह है, अक तू पढ़ी लिखी कोना, तू कढ़ी लिखी है, तन्ने दुनियादारी देखी है, इतनी बड़ी गलती तेरे पे क्यूकर होगी? बेटा। यो बटेऊ, जो जीजा लागे म्हारा रिश्ते में, के रह गया जब मेरी बाहण चली गई तो? फिर भी तेरे कहे पाछे हमने इसके गू मूत, इसकी उल्टी तै ही साफ कर ली, सिर्फ तेरे कहे तै। अरे या बहू, या बहू तन्ने इतनी दुखड़ा दी, और आज जिसने तू खोटी कहा करती ना, वा खरी है। अरे बेटी, तू भी पीहर के मामला में नहीं बोल्या करते छोरी, अपना घर बसा और अच्छी बहू बन के दिखा, ताकि हमने भी न्यू दुनिया कहवै, अक हाँ, अच्छे घरां की, भले घरां की छोरी थी, जिसने आड़ै आके ना और म्हारी इज्जत मान सम्मान राख्या। कोन्या आई माँ मेरे पहला कोई भी बात समझ में, न्यूए सोचा करती अक लव मैरिज करके आ रही है, सारी जगह गलत ए पावैगी, पर मन्ने बेरा ना था लव मैरिज आले भी घर बारां की अच्छी होया करें। भाभी, मन्ने माफ कर दे। अर बेटी, सारां की तरफ तै अर सारे माफी मांगां हां तेरे तै। ए माँ, माफी आली कुण सी बात है? इसा तो तमने किमे बुरा भी ना करया था, और आज तक तम मन्ने जाणो ही नहीं थे, तो फिर क्या होग्या, कुछ बुरा भला कह भी तो दिया। कोई बात ना जबी, इब जाणगे, इब प्या दे अपनी दादी ने माड़ी मीठी चा, देखा हो जाता इसकी मीठी दादी ना तो चा ठीक सै, वो बटेऊ ने एक खम्बा पहुंचाया बाबू। दे के आऊंगा एक आधा, आज सांझ ने तो देना ही पड़ेगा। हाँ, ये वो दे बाबत खोड़िया कर देगा। आधा ना दे के आइए, आज तो बोतल प्या दे, कोई बात ना, बटेऊ धर्म होगा। बात सुण माँ, तड़के तो मैं उन्हें टोर दूंगा, कदे फिर वो डीजे की ढाल कूदेगा, साबत बोतल ना प्या दिए।